संगवारी हो, ये हरे प्रश्न क्रमांक 5। ये का बोलत हे, नीचे दी गई आकृतियां अधूरी हैं जिनका सममित अक्ष PQ है, इन्हें पूरी कीजिए। सममित अक्ष मतलब का होही? वो आकृति ला दू बराबर भाग म का करथे, ओह बांट देथे दू बराबर संतुलित भाग म, ठीक है। तो ये जो रेखा दिखत हे PQ, इही वो रेखा है जेन ये आकृति ला दो बराबर भाग म बांटे हे। लेकिन हमन ला बोले हे कि आकृति अधूरा है, एला पूरा करना है, ठीक है। तो जब एला आप मन पूरा करहू तो वो ह कुछ ये प्रकार से पूरा होही, ठीक है। अब देखो, ये जो आकृति रहिस हे, ओला PQ रेखा हा दो बराबर समान भाग म बांटत हे, ठीक है। तो इही ला हमन का बोलथन, ये जो रेखा बांटत ओला सममिति अक्ष, ठीक है। तो संगवारी हो, ये जो आकृति रहिस हे, वोकर आप मन ला ये तरीका से ये वाला जो रेखा बनाए हव, ओला आप मन ला बनाना है। वो रेखा ला बना के आप मन ये जो अधूरा आकृति रहिस हे, ओला आप मन पूरा करहव। अब संगवारी हो, ये हमन ला आकृति दिए गए हे, ठीक है। ये आकृति अधूरा है, तो ऐसे एकर आकृति बनाए ल पड़ही हमन ला कि PQ जो हवय सममिति अक्ष, वो ये आकृति ला दो बराबर भाग म बांटय, ठीक है। तो एकर जो आकृति बनही, वो कुछ ये प्रकार से बनही। मैं बना के देखात हूँ, फिर आप मन हा येला ऐसे कर सकत हो, थोड़ा से एला एती बढ़ा देथन, फिर ये ऐसे, फिर ऐसे और ये ऐसे, ठीक है। तो ये आकृति ह कुछ ये प्रकार से बनही, ठीक है। आप मन ह स्केल के सहायता से एला अच्छा से बना लू। अब लगत हे कि ये जो PQ हमर सममिति अक्ष के जो रेखा हवय, वो ह का करत हे, ये आकृति ला दो बराबर भाग म बांटत हे, ठीक है। तो आप मन ला ये पार के जो मैं चित्र बनाए हव, वोला आप मन ला बनाना है। संगवारी हो, अब ये आकृति हवय, ये आकृति ला भी ये PQ रेखा का करत हे, दू बराबर भाग म बांटत हे, लेकिन आकृति ह अधूरा है। तो ऐसे आकृति बनाना है कि ये जो PQ रेखा हवय हमर सममिति अक्ष, ठीक है, ऐसे बोलथन एला सममित अक्ष, ठीक है। तो ऐसे आकृति बनाओ ये पार कि ये रेखा ह वो आकृति ला दो बराबर भाग म बांटय। तो कुछ ये प्रकार से आकृति ह बनही, ठीक है। तो आप मन का करहू, ये वाला जो आकृति हवय, वोला आप मन ह बना लूहू, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अब हमन ला ये वाला आकृति दे हवय, ठीक है। तो ये जो PQ रेखा ह का करत हे, ये आकृति ला दो बराबर समान भाग म बांटत हवय, विभाजित करत हे, ठीक। तो ये आकृति अधूरा है, तो ऐसे आकृति बनाना है कि ये PQ रेखा ह ओला, ये आकृति ला समान भाग म विभाजित करय, ठीक है। तो चलो बनाथन। तो एक रेखा खींचव आप मन ह, जैसे ऊपर म हवय, ठीक। ओकर बाद आप मन ला कुछ ये ह, तो ये ह कुछ ये प्रकार से इसे खिंचाही, ये ह कुछ ये प्रकार से इसे खिंचाही, ठीक है। अब लगत हे कि हाँ, ये जो आकृति हवय, वोला ये PQ रेखा ह दो बराबर भाग म का करत हे, बांटत हवय, ठीक है। तो यो जो नीचे की तरफ ये मैं बनाए हव, वोला आप मन ह बना लेहू, ठीक है संगवारी हो। तो ये तरीका से संगवारी हो, आप मन के ये जो प्रश्न क्रमांक 5 हवय, वोला हमन ह हल कर पाएन। हमन ला का बोले रहिसे, कुछ आकृति दे हवन हमन ह, जेन ह अधूरा हे, एक ठो रेखा हवय PQ, जेन वो आकृति ला समान भाग म बांटत हे, है ना। तो आकृति ला देख के अउ वो रेखा ला देख के हमन का करेन, बाकी अधूरा आकृति के निर्माण करेन। तो संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करव अउ साथ म घंटा ला बजाए बर झन भुलाहू। एकर से का होही, जब भी मैं हा वीडियो बना के डालहूँ, तो वो वीडियो ह सबले पहली आप मन तक तुरंत पहुँच जही अउ आप मन वोला तुरंत ही देख सकत हव। अउ संगवारी हो, प्रयास करहू कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन ह सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर ये वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव, तो आपसे भी निवेदन हे, यदि आप मन ह कम पढ़े लिखे हव, तो आप मन मेर मौका हवय कि मोर साथ अउ अपन लइका मन के साथ आप मन ह गणित विषय ला पढ़ सकत हव अउ खुद अपन लइका ला पढ़ा सकत हव। देखव, सीखे के कोई उम्र नइ होवय, एकर सेती आपसे निवेदन हे कि आप मन हिचकिचाव मत। यदि आप मन ह कम पढ़े लिखे हव, तो आप मन बर बिल्कुल मौका हवय। तो ठीक हे संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।